मैं भी आज पहली बार ना ट्राई करूँगा। देख सकत हो संगवारी हो, फाइनली मोर पूरा काम हो गया कंप्लीट। जय जोहार संगवारी हो, हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आशा है कि आप एकदम स्वस्थ मस्त हो, महूँ एकदम स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। और शाम के टाइम में संगवारी, मतलब रात हो गए है, करीबन 9:30, 10 बजने वाला है लगभग। और मैं हा खाना निकालूँ संगवारी हो, अभी खाना बन के हो गए है रेडी। आज जल्दी बना डाल रही हूँ। सबसे पहले मैं काट लूँ खीरा, ओखर बाद फिर मैं निकालूँ खाना संगवारी हो। मैं खीरा काटत हूँ संगवारी हो, खीरा छील रहे हैं, मैं खीरा नीचे गिर गए। काटत रहे संगवारी हो, खीरा नीचे गिर गई। कोई बात नहीं, छोटी छोटी गलती होती रहती है। कैसे जी? हाँ भाई, अपन गलती है तो कई बच्चे भाई। आप ने की बोला? खाना निकल के संगवारी हो मस्त से। आज आप मैं देखो मस्त मोर पति देव के फेवरेट चीज मिर्ची तले हवं। मस्त मिर्ची तले संगवारी हो, और प्याज भाजी मस्त दाल में बनाए हैं, चना दाल में। आज तो पेट भर, आज दक्षु पेट भर भात खाइस होही। कल काबर मखना भाजी बने रही संगवारी हो, तो दक्षु हा मखना भाजी बना दे मम्मी इसे के काट से। और आज एकर फेवरेट सब्जी बने है मोरे हमर बेटा के। आज वो पेट भर भात खाए, पर आज वो मिर्ची नहीं मिली। मैं भी आज पहली बार ना ट्राई करूँगा। मेरे को भी एक मिर्ची पहली बार ट्राई। अगर झाल लगा तो फिर संगवारी हो, अब हमन खाना खात हवन, खाना खाए के समय हो गया हवय। हाँ, हमन अब खाना खात संगवारी हो। अब खाना पीना खा के फिर आप मन से खाना खा के आप मन से फिर मिलबो संगवारी हो, पति खाना खा लेंगे। आओ। कैसे जी? आओ। संगवारी हो, अब हमन हा खाना खाए बर बैठ गे हवन, अउ हमन हा मिर्चा ला छील के खाना संगवारी। ये मिर्चा छील के खा रहे हैं। मेरे को भी। अब हमार खाना पीना हो गए कंप्लीट संगवारी हो। अब मैं हा बर्तन बेसिन में पड़े, पहले बर्तन ला साफ करा और फिर किचन ला पोछूं। रात के टाइम में संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गए कंप्लीट। अब किचन के काम ह बचे संगवारी हो, बर्तन धोना भी और अभी झाड़ू लगाए बचे, खाए में ते जूठा झाड़ू नहीं है। झाड़ू कर दिया संगवारी हो, पहले बर्तन ला धोना, तो फिर पहले मैं है ना बर्तन ला धो लेथों संगवारी हो, ओकर बाद फिर ना, मतलब ओकर बाद गैस वैस सब पूरा पोछे के बाद फिर इकट्ठा खा लेथन तीनों ला, फिर किचन ला, फिर पोछ लेथों, झाड़ू कर लेथों, तब फिर थोड़ा शांति मिलथे मोला। ऐसे में शांति नहीं मिले। अशांति रही। बर्तन नहीं मिले, बस का बस शांति रही। हाँ। मैं रात के बर्तन धो के सोथों संगवारी हो, क्योंकि मतलब सहूलियत भी पड़थे और रात के किचन में बर्तन जूठा नहीं रखना चाहिए, जैसे कि कहिथे संगवारी हो, ओखर वजह से मैं हा रात के सब काम करके सोथों, सुबह उठथों, ताकि सुबह उठथों, ओखर बाद सुबह किचन ला थोड़ा सा झाड़ू करथों और ओखर बाद फिर खाना बनाथों। कौन कौन रात के बर्तन धो के सोथे संगवारी, तेला आप जरूर कमेंट करके बताओ। सबे कोई धोवत हे। हाँ, मतलब ऐसे जी हमारे मन ना गाँव में नहीं धोए। गाँव में कैसे नहीं धोए? कम धोथे, बहुत कम। अब धोए तक ला धर लेही, काबर सुबेरे काम ऐसे में सब हो जाथे, जैसे बर्तन में जाके। अच्छा, खाए पिए के बाद सब एक साथ से रख देते हैं। हाँ। मोर बर्तन ह धुल गे संगवारी हो, बर्तन ह धो ले मैं ह। इतना पानी से पूरा एकदम नीचे गिर जथे संगवारी हो, देख सकत हो आप मन। अब मैं सब पोंछत हंव संगवारी हो, गैस का। अब आज ये पेपर ला पूरा चेंज करे संगवारी हो, मतलब एमा ना, मतलब खाना बनाबे तो छौंक लगाबे संगवारी हो, फोरन उरन देबे, त ए ना मतलब पूरा तेल ह इही हो जाथे स्लैब, ओखर वजह से बार बार पेपर ला ना चेंज करे लगथे संगवारी। तो आज ये सब पूरा पेपर ला चेंज करे हंव नया। ये चूल्हा के ना, ये हा मतलब, ये का कथे जी? ये का कथे? चूल्हा। नहीं, तेला बस का कथे? एला पैर कथे का? मतलब एक काला के रहिथे संगवारी हो, पर ना वो एकदम खराब हो गे रहिस हे बर। लोहा के रहिथे। लोहा के रहिस नहीं? अब ये का कथे, आप मन कमेंट करके बताओ। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, एला का कथे गैस के ला। अउ ना ओकर बाद तहन एला, एहा चेंज करके, मतलब ओला चेंज करके एला लाइस तहन। ये ऊपर बस के मस्त मिलिस संगवारी हो। थोड़ा सा गैस अच्छा से ना, ओमा पूरा मतलब ना काला काला पपड़ी पूरा उखड़त रहिस हे, त एकदम बेकार दिखत रहिस हे। पूरा साफ सफाई चलत संगवारी हो। मतलब मैं पूरा रात के साफ करके सोता संगवारी हो। सुबह कन टेंशन फ्री जागा वैसे। हाँ। वैसे सही बात है। थोड़ा सा खाना बच गिस हे त खाना वाला साफ नहीं करता हूँ। काम तो करना ही है नहीं। हाँ। कतको टेंशन। अभी ये दूध है संगवारी हो, लइका मन ये अभी पिए नहीं है ना, मतलब दूध दे होता हूँ। सब फाइनली सब मोर काम हो गे संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, फाइनली मोर पूरा काम हो गे कंप्लीट। मस्त किचन हो गे मोर साफ सुथरा, बर्तन मांज डरे अउ किचन पूरा पोछा गे। अब आज पूरा मैं लगे रही दोपहर के, पूरा आज किचन में काम करे हूँ अभी। पूरा स्लैब में पेपर लगे, थोड़ा अच्छा लगिस हे भाई, अइसन एकदम मतलब ना पूरा तेल चिपक गे रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, दिया के अब ये रात वाले काम हो गे कंप्लीट संगवारी हो। एकर किचन के साफ सफाई अउ खाना पीना हमर पूरा हो गे खत्म। हाँ। है ना? कंप्लीट हो गे संगवारी हो। अब मैं ना, अब सब काम करके फिर मैं सब कोई थोड़ा सा रिलैक्स करे बर के दे। हाँ। ठीक है संगवारी हो, ये छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। और यदि आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो आप मन लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। और यदि आप मन हमर चैनल में नवा हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो, जेकर से आप मन ला जब भी हम वीडियो डालबो, तेकर नोटिफिकेशन सबसे पहली पहुंच जाही। तो संगवारी हो, अब ये ब्लॉग ला हमन इस जगह समापन करत हवन। अब आप मन ला फिर मिलबो एक नवा वीडियो, नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।